जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर यूट्यूब चैनल निधि साहू ब्लॉग में आपके स्वागत है। आशा करत हूँ आप सब अच्छा हो, मैं भी अच्छा हूँ। तो चलो ब्लॉग स्टार्ट करथन। तो आज नहीं, कल हमारे यहाँ पितर के कार्यक्रम है, लेकिन आज पितर के कार्यक्रम के तैयारी चलत है हमारे घर। तो तैयारी में का का चलत है, चलो हमन देखथन और आप मन ला दिखाथन। ब्लॉग में बने रहू। हमारे यहाँ ये 20 मेहमानों के लिए बिस्तर लग चुके हैं और ये हमारे छोटे भांजी जो सोने के लिए तैयार हो गए हैं और ये हरे हमार दीदी, मोर बहिनी, और ये मोर भतीजा जो सो चुके हैं। और ये हरे हमार मंझली दीदी, मतलब हमार डेढ़ सास मंझली वाले, जो प्रसाद के लिए शक्कर पीसत हे। और ये हरे हमार छोटे दीदी जो आत हे घूमत फिरत। और ये हरे हमार मौसी सास जो हेलो हाय बोलत हे सब संगवारी मन ला। ए हरे मोर छोटे भांचा जो हेलो हाय बोलो। हमर मौसी सास। ए हरे हमर बड़े दीदी, मतलब मोर बड़े डेढ़ सास, जो प्रसाद बनात हे चौका आरती के लिए। और ये हरे हमर मामी सास, दोनों मिलके प्रसाद बनात हे। कैसे लगत हो? बनाए में मजा आथे? हाँ, एकदम मजा आथे। ले अउ लागू बनाए बर। हाँ, हाँ, हाँ। अब ये हरे मोर मामी सास के बेटी, छोटे बेटी। अरे हमारे मौसा ससुर, हमारे मौसा, हाय करो मौसा। हाँ, बाकी पब्लिक। तो हमार प्रसाद बन चुके हे, पैकिंग चलत हे। सब सगा दीदी मन मिलके, मौसी सास मन मिलके सब प्रसाद तैयार करत हे और हमन पैक करत हन सब प्रसाद ला। हमार प्रसाद तैयार हो चुके हे, पैकिंग सब सगा मन ला दे बर। आशा करत हूँ आप मन ला ब्लॉग अच्छा लगिस होही, तो लाइक सब्सक्राइब कर दूहू और बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलहू। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों, हमार प्रसाद तो हो गए तैयार। बाय बाय।